जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं कोनो नवा वीडियो लेके, जेन म मैं ह वापिस से खेलने वाला हूँ गाइस। एती बार खेलत हूँ मैं ह अपन स्क्वाड के साथ म BR rank match. अउ मैं गाइस मैं उतरत हूँ पिक के साइड म, वो सीमेंटेड हाउस के पास म, काबर के गाइस एमेर ना आर्सेनल हवय, त आर्सेनल ला पहले लूट करथन, ओकर बाद भाई मैं बंदा ल मारे जाथन। त यहाँ तो मैं आर्सेनल फोड़ चुके हवं, अउ भाई एमे सामने में भाई M249, 100 गोली हवय भाई, त 100 गोली तो मैं उठा ले हवं मैं ह। एमे काफी ज्यादा भाई शॉर्ट रेंज के गन नहीं है, तो लॉन्ग रेंज के गन उठाए पड़ी मोला। एमे स्कार उठा लेथन, स्कार 3 चिप हवय, स्कार उठा लेथन, ओकर बाद बंदा ल जाथन भाई मारे ला। काबर गाइस अभी थोड़ा बहुत लूट हो गए है, तो लॉन्ग रेंज में रह के ना बंदा ल मारबो, अउ तहाँ शॉर्ट रेंज के लूट करबो भाई। त मेरा अउ एक ठे M249 हवय भाई, चलथन भाई बंदा ल मारे ला। तो भाई ऊपर में बंदा हवय एक झन, तो बंदा ल मारे हवं, मेरा नॉक करे हवं, लेकिन मोर किल चुरा भाई, मोर टीममेट हवय बंदा ला। लेकिन भाई सामने में बंदा अइसे लगत रहिस मोला, अउ फायर तो आथे भाई, लेकिन बंदा ल नॉक करिस भाई, लेकिन मोर टीममेट नॉक करिस बंदा ला। तो कोई बात नहीं गाइस, दूसरा बंदा ल मारबो। है मेरे गाइस, आप सामने तरफ मोर टीममेट के साइड में बंदा हवय, एक बंदा, तो मारे हवं बंदा, डैमेज दे हवं काफी, बंदा उड़ा लगा ले। अउ बंदा फाइनली भाई मैं नॉक हो चुके हवय। अब फाइनली बंदा फिनिश हो चुके भाई, एक किल मिल चुका मोला, मिल चुके हवय। अब अउ बंदा थे भाई, कुछ बंदा होही कोनो तो बंदा भाई के ना भाई का बंदा बारी फायर करत हवय, सामने अउ बंदा है, बंदा डैमेज दे नॉक करे हवं मैं, अउ ओकर टीममेट भी ऊपर में दिखत भाई बंदा के लोकेशन है मोको में। त भाई बंदा ल तो नॉक करे हवं मैं, बंदा देखना पहले अपन टीममेट रिवाइव कर देना मेरा। अउ बंदा तो पूरा फिनिश हो चुके भाई, मोर किल मिल चुके हैं, दू किल मोला। अउ मोर टीममेट में नॉक हो गए रिसे, जेन ला मैं रिवाइव करे हवं। अउ मैं तो मोर स्कार छोड़ के भाई मैं MP9 उठा ले हवं मैं। अउ बगल तरफ कोई बंदा मन फायर करत भाई, तो बंदा मन तो मारे जाओ भाई, लेकिन बंदा मन देखथन भाई, मारे जाथन, मारे ला जाबो, ट्राई करो बंदा ल मारे के। त नहीं मिली तो कैसे करो भाई, मारबो। ऐसे नहीं मिली भाई, फिर एटलीस्ट करे पड़ी बंदा ला मारे बर। त भाई मेरे तो कोई बंदा दिखत नहीं है, कहीं फ्री रिवाइव करत बंदा थे ना भाई, इतना जल्दी भगिस हे। तेकर सेती भाई मैं एटलीस्ट करहूँ बंदा ला मारे बर। देखथन भाई, एटलीस्ट करथन पहले शुरू, भाई थोड़ा बहुत लूट कर लेथन मेडी उडी। तेकर सीधा एटलीस्ट करथन, ओकर एटलीस्ट करे भाई, बंदा सामने में हवय, तो बंदा चलथन भाई सीधा मारे ल बंदा ला। देखथन बंदा का मेर हे भाई, बंदा पत्थर के पाछू में, बंदा ल डैमेज दे हवं काफी ज्यादा भाई। बंदा मोको दिखत हवय भाई, बंदा मोको काफी ज्यादा डैमेज, बंदा भाई काफी ज्यादा मोर डैमेज दिस हवय, लेकिन बंदा ल मैं नॉक कर दे हवं। अउ ओकर टीममेट है कि नहीं का पता भाई, लेकिन बंदा ना अकेला आ रही शायद भाई मारे ल हमला। तो बंदा तो पूरा फिनिश कर दे हवं भाई मैं, लेकिन गाइस वो बंदा तो पूरा फिनिश हो चुके हैं। अब अउ टीममेट सामने तरफ है भाई, ओकर टीममेट का पता काकर टीममेट है, लेकिन बंदा में फायर करत हवय हुए ऊपर ब्लैक हाउस में। भाई मोर टीममेट वो बंदा नॉक कर दे हवय एक नंबर है। तो भाई चल कोई बात नहीं गाइस, हमर तो में तीन किल हो चुके हवय। ये बंदा पूरा फिनिश करे के बाद एटलीस्ट वाले ला, तब कोई बात नहीं गाइस, हम चलथन थोड़ा लूट करे ला। एमे थोड़ा लूट करथन, चलथन भाई, आ चुके हैं भाई आर्सेनल लूटे ला मैं है। सामने तरफ कोई बंदा जात रहिस भाई, अभी पीछे दे जावत हवय बंदा भाई, पहले बंदा ल मारे ल पड़ही। अब बंदा काफी ज्यादा डैमेज दे हवं मैं ह, अब चलथन सीधा भाई रश करे बंदा ऊपर। लेकिन भाई बंदा मोर टीममेट में नॉक कर देथे भाई, बंदा पर पूरा फिनिश करथन, गोड़ा ला परत नहीं भाई, हम नहीं जात हे। भैया लोग रहथे ना, देख लकड़ी बाहर रोकत हे। पहले बंदा थोड़ा लूट करे ल पड़ी भाई चक चक के, भाई मैं नहीं चक पात हमार। चल भाई फाइनली आगे हम यहाँ ग्लू वॉल के अंदर में बंदा लूटे ला। तो फाइनली भाई थोड़ा बहुत लूट कर ले हवं, ओकर बाद चलथन भाई बंदा ढर मारे ला। काबर गाइस एती बार तो बंदा तो नहीं दिखत हे अब, एक बंदा तो मारे हवं। पहले आर्सेनल लूटथन भाई, ओकर बाद चलथन बंदा खोजे ला। भाई देखथन कुछ लूट मिल जाही आर्सेनल में, ताऊ कुछ नहीं है भाई, आर्सेनल में सब लूट हो चुके हवय। चलथन भाई हमन बीमा शक्ति की तरफ, काबर कि भाई बीमा शक्ति तरफ ना बंदा मन तो होने होना है भाई, काबर के सब डहर खोज डरेन, पिक डहर बंदो नहीं है। तो चलथन भाई आर्सेनल या बीमा शक्ति के साइड में, वही डहर बंदा मिलही, तो ऐसे लगत भाई। तो भाई अभी तो आ चुके हैं हम सामने तरफ भाई, भाई बंदा हवय भाई, बीमा शक्ति हवय, मैं बोले रहे हूँ भाई बंदा हवय, बंदा मोको दिखत है, बंदा भगिस भाई। और सामने तरफ बंदा, चलथन भाई बंदा डहर। तो मैं तो आ चुके हैं भाई, लेकिन बंदा देखते हैं, बंदा नॉक करे हवं मैं यहाँ। अब बंदा ऊपर ग्लू वॉल लग गया भाई, और सामने तरफ कोई बंदा फायर करत हवय। तो भाई मोला तो जे नॉक करे तो बंदा के नहीं मिला, ऐसे लगत मोला, काबर के भाई वो बंदा में कोई बंदा का टीममेट में होइच हे, काबर के भाई वो अकेला नहीं जाए अपन टीममेट ला रिवाइव करे ला। और बंदा फाइट करतिस ना वो हमर सन। तो भाई कोई बात नहीं गाइस, एक बंदा सामने दू बंदा गिस, तो गाड़ी को फोड़ लेथन। बंदा कहूँ गाड़ी भाई रख के कहूँ हमरे ऊपर फिर ये रश करही भाई, तो का काम कैसे के? तब बंदा पहले निकलही तो बंदा मारूँ भाई, बंदा पहले मारूँ, बंदा डैमेज दे काफ़ी ज़्यादा मैं। दूसरा बंदा ओकर टीममेट ला पूरा नॉक करे भाई, हेडशॉट मार के। अब बंदा पूरा फिनिश हो चुके हवय। अब भाई मोको में दिखत बंदा, बंदा भगत हवय, बंदा काफ़ी ज़्यादा डैमेज दे, लेकिन बंदा नॉक नहीं होइस भाई। तो बंदा भाई ओती अब पत्थर डर घूम के जात भाई, कवर में हवय आर्सेनल घर के। वो भगत बंदा ह, घूम के नहीं आए भाई, से लगत बंदा ह। अब सामने तरफ भी बंदा नहीं दिखत भाई, कोई झन फायर आवत है आप रेड डॉट, लेकिन भाई बंदा भग गया, नहीं आए दोबारा बंदा ह। और फिर घूम घाम के कहूँ भाई जोन में भाई, वो टीममेट, एक बंदा टीममेट नॉक हो चुके हवय, दो टीममेट नॉक हो चुके, पूरा फिनिश भी हो चुके हवय। और सिर्फ जा हुआ चबाई देना जाके एचपी थोड़ा कन हवय, लेकिन भाई बंदा ओखर ऊपर रश कर दे हवय, तो बंदा भी नॉक कर दे हवय अजय ला। भाई पहले वो बंदा मोला पूरा फिनिश करे पड़ी भाई, बंदा अजय तो पूरा नॉक कर पूरा फिनिश कर दी भाई बंदा ह, लेकिन वो बंदा मैं पूरा फिनिश कर दे हवं। अब जाता भाई पूरा राजा मोला पहले रिवाइव करता हूँ, ओकर बाद चलता हूँ भाई सीधा महूँ अपन जोन के तरफ में। सीरिंग में नहीं रहा भाई, काबर के भाई सीरिंग में कई बंदा दिखथे। पहली भाई राजा मोला रिवाइव कर देता मैं मेरा। तो भाई राजा तो रिवाइव हो चुके हवय। चलथन भाई सीधा अंदर में, एमे कुछ लूट लूट नहीं करना भाई, सीधा चलथन भाई। पाछू कोई बंदा है, अबे भाई पता नहीं चलिस भाई कोई बंदा हवय, ओमे ग्लू-वॉल भी नहीं रहिस भाई यार। भाई बंदा सीरिंग में कहाँ कहाँ ले आ जाथे यार। अब देन लुका बैठे भाई बंदा ह, साले लुका बैठे रहिस भाई बंदा ह यार। क्या यार भाई, अच्छा खासा भाई फाइट चलथे आथे, बंदा मन ना पूरा टेंशन देवा देथे भाई। चल कोई बात नहीं गाइस, भाई अच्छा खासा गेम रहिस हमर। तो गाइस अभी तक जो मोर टीममेट हवय भाई जिंदा हवय, बाद में हम होबो रिवाइव। तभी अजय मन माधु मन में रहा भाई तुषार मन ह। सामने में कोई बंदा जात हे भाई, अभी ते बंदा ला ना डैमेज दिस बंदा ला मोर या टीममेट ह, तो बंदा तो नॉक हो चुके हे, काऊ बंदा ओकर जात टीममेट, ते बंदा ओकर ऊपर दिमची लगा दे भाई, लेकिन तुषार भाई बंदा सोनिया बना दिस, बंदा अपन टीममेट ग्लू-वॉल नहीं लगाइस हमर, लेकिन भाई कोई बात नहीं, कहीं सजा पाछू ढल आवत बंदा ला नॉक करिस हे मेरन। अब अजय हमर टीममेट ला रिवाइव कर दिहा हे तुषार ला, रिवाइव करही त फिर हम हो जाओ भाई रिवाइव, काबर के गाइस अभी 15 बंदा अउ बचे भाई, सिर्फ अब देख 17 बंदा, 19 भाई, 17-18 हो गए बंदा अउ बचे भाई। ऐसी वजह 4 किल है अभी, और 17 बंदा बचे भाई। अब हमरा छोड़ के भाई सिर्फ अभी ना 15 बंदा अउ बचे भाई, काबर के गाइस हमारे टीममेट में सिर्फ दो बंदा अउ बचे हवय। तो भाई चलथन भाई, तो हमारे टीममेट में तो जाथे भाई रिवाइव करे हमला, तो नेमा देथे भाई रिवाइव नहीं हो पाए हमार, नहीं हो पावन। चल, हमर टीममेट मन भाई ट्राई करत भाई, रिवाइव करे के, लेकिन सामने तरफ भाई आइस न रिवाइव करे बर, तो भाई सामने तरफ भारी बंदा हवय, लेकिन पूरा ओखर ग्लू-वॉल लगे हवय भाई, ग्लू-वॉल ह। अब बंदा मन ना भारी पूरा कब्जा जमा भाई, कब्जा जमाए हवय बंदा मन ह। तो जावत भाई हमार तुषार मन जावत है, अजय मन ह रिवाइव करे हमला। तो देखथन भाई कोन रिवाइव होथे पहली शुरू। तो भाई अजय तुषार तो रिवाइव करत हवय, चाहे पहला नंबर रिवाइव कर दिस अजय तुषार ह। तो अजय ह मोटर जावत भाई से लगत होते जावत भाई अजय ह मोला रिवाइव करे जाही, अजय ह मोला रिवाइव करे जावत हे। तो मैं भाई फाइनली मैं रिवाइव हो चुके हवं। तो चल भाई, वही में चाहूँ ही मैं महूँ जाहूँ और बंदा पूरा फिनिश करूँ भाई पहली बंदा मन ला। ओखर बाद गाइस मैं बंदा मन ला पूरा फिनिश करके ना अपन किल ला बढ़ाहूँ। तो देखथन भाई, मैं जोन भी आवत भाई, तो भाई जोन दे बंदा जोन में इतने बंदा ला मारूँ, फिनिश करूँ मैं। देखथन भाई, कोई बंदा दिखथे आगू में त। अब बंदा है भाई ऊपर में हवे बंदा, बहुत झन टीममेट मन मेरा, लेकिन भाई दो बंदा तो हमर नॉक हो चुके हैं, पूरा फिनिश भी हो चुके हैं एक बंदा है, दोनों झन फिनिश होने वाला है भाई। एक बंदा तो मैं नॉक करे हवं, पर एक पूरा फिनिश करता हूँ भाई, किल ला ले लेता हूँ। काहे भाई किल बहुत चोरी हो जाथे ना। एक बंदा जाओ तुलिस भाई, ये बंदा मैं थॉमसन में पूरा फिनिश करिया ट्राई करी हूँ नॉक करके। भाई वो बंदा डैमेज दे हम हैं। अबे भाई रिलोड कर रहे हैं। चलो कोई बात नहीं गाइस, बंदा नॉक हो चुके हैं भाई, बंदा लेकिन दिमित्री लगा दे हवे। तो वो भाई बंदा पर सीधा रश करे हम हैं। अब भाई पूरा बंदा पूरा फिनिश हो चुके हवे। अब वो का पूरा टीम वाइप आउट हो चुके हैं भाई, तो कोई बात नहीं गाइस। ये में तो मोर गाइस अभी सिर्फ सात बंदा, सात किल कट रहे हैं। और सिर्फ भाई अभी नौ बंदा बचे हैं, बंदा हमरा छोड़ के भाई सिर्फ ना भाई, हमला छोड़ के सिर्फ भाई सात बंदा अउ बचे हवे, सात बंदा के भाई छह बंदा अउ बचे हवे। तो भाई अभी सिर्फ आठ बंदा अउ बचे भाई, हमला छोड़ के सिर्फ भाई सात, चार बंदा अउ बचे भाई, हमला छोड़ के सिर्फ पाँच बंदा अउ बचे हवे। तो गाइस अब 7-7 हो गए भाई, देखना सात किल हवे और सिर्फ सात बंदा अउ बचे हवे। अब चलथन भाई बंदा साइड में खोजे ला। भाई कोई बंदा गाड़ी चलात हवे। अबे गाड़ी के सामने में खड़े बंदा बैठे हे भाई। क्या भाई कलेक्टर भी रखे बंदा है और बैठे गाड़ी में, हमला पता नहीं है तैसे भाई। कम से कम भाई बगल वाली सीट में बैठे तो पता नहीं चलती बंदा ला। अब भाई सिर्फ बंदा एक झन बंदा अउ बचे हवे। अउ बंदा अपन टीममेट रिवाइव करे चल दे भाई, वो बंदा ह। अउ सिर्फ हमारा पूरा भाई, सिर्फ ना एक बंदा अउ बचे भाई। अबे दू बंदा हो गए। अब बंदा अपन टीममेट रिवाइव कर दे भाई, पर वो बंदा पूरा फिनिश हो चुके हवय। हमार टीममेट वो बंदा पूरा फिनिश कर दे हवय। तो एमेर भाई M40 उठा लेथों मैं, तीन चीज कर लेथों M40 ला। अउ बंदा ऊपर ढलात हे भाई, कोनो ढलावत हे। हाँ, आज भाई वो तो बंदा है भाई, एम भी जात बंदा ऊपर, लेकिन बंदा ला कोन मारथे देखथन भाई, लेकिन भैया तो हमरे होही, काबर एक बंदा अउ बचे ना भाई। भाई, मोर किल मिलत नहीं, बच गया भाई। चल कोई बात नहीं गाइस, एक साथ तो मोर मैच हो चुके भाई, बूयाह हमर मैच है। तब देखथन भाई हमला कतक प्लस मिलथे मैच में। तो देखथन भाई लोग, तो दो डायमंड दे हवय भाई, अभी मैं मोला 50 के यहाँ प्लस मिलिस हवय, अउ दो के स्ट्राइक भी लग चुके हैं, मोला आठ किल भी हो चुके हैं भाई। अच्छा खासा एमा किल किस हवय। गाइस, अभी तक आप वीडियो मन देखत हो तो आप मोर वीडियो कैसे लगे कमेंट करके बताओ भाई। सब वीडियो में नवा हो तो वीडियो लाइक जरूर से कर दो, चैनल सब्सक्राइब जरूर से कर दो भाई। और जब अपन संगी मन से वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा भाई। तो यही रहिस भाई आज के वीडियो, आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। तो भाई मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।